ल्यो भाई, सीआरएसयू जींद में चाल रहा था हरियाणा उत्सव, तो उसमें अमन जाजी आ रहा था और अमन जाजी तै भी बड़ी सेलिब्रिटी गेला चाल रहा था फोटोशूट, तो ये अपने फैन मिल गए थे। फिर उसके बाद मैं गई अमन जाजी तै मिलण खातर, क्योंकि उसने स्पेशल बुलाई थी मैं। ऊँ तो मन्नै नू था भाई, मैं पर्सनली भी मिल सकूँ थी, फिर मन्नै थोड़ा फैन मोमेंट बनाना था, तो सोचा चलो। फिर यूनिवर्सिटी में पहुंचदे मन्नै मिल गया था यो बुर्ज खलीफा, जो सीआरएसयू जींद में बहुत ज्यादा मशहूर है। फिर उसका बाद इस छोरी ने देख ल्यो तम, हमने सुबेरे जांदे पहला यो मिल्या था छछूंदर, और छछूंदर गेले धोला कुर्ता पजामा में बेवकूफ। फिर उसका बाद मैं और ये मेरी कॉपी चल पड़ी, क्योंकि कोई क्याहें की कॉपी करे, कोई क्याहें की। ये देखो मेरी शक्ल की कॉपी करके भी इसने शर्म नहीं आंदी, सारी हाण नू हांडे जा। कोई बात नहीं, जलना नहीं चाहिए, कॉपी करना चाहिए। तो फिर इसने नू सोचा, चलो शक्ल ही कॉपी कर ल्यूँ, किमे काम में आ जाओ। तो फिर उसने शक्ल कॉपी कर राखी थी, तो इसने अपने कपड़े कॉपी कर लिए, तो इसने धोला कुर्ता पजामा पहर लिया। फिर भी यो लागे वो ही भिखमंगा था, चक्की में भी पहर लियो। फिर उसके बाद हमने थोड़े ठुमके लगाए, थोड़ा मजा करया, क्योंकि किते भी जावां जे सुआद नहीं लिए तो फिर के करया। उसके बाद फिर पहुंच गए हम जहाँ पे प्रोग्राम चल रहा था, थोड़ा मुश्किल तै कुर्सी मिली थी। फिर इसने देख ल्यो, छपरी लड़का दिल दिखा रहा था मन्नै। मैं कहा चलो कोई बात नहीं, मन्नै भी हेयर कट आगे पास कर दिया। मैं कहा और किते जाके ट्राई मार। फिर उसके बाद में हम चल पड़े, ये तो हमने बेरा कैंटीन में जाना, तो म्हारा पैसा हो गया है। फिर मामू या देख ले इसने, यो भिखमंगा रुपया आली छोरी देखी, उसे का पाछा हो लिया। कैंटीन में पहुंचे तो यो आ गया भाई सीआरएसयू जींद का तोता, यो मेरा फ्रेंड है, क्योंकि नीली परी पीली परी कमरे में बंद है, मुझे हरिया पसंद है, मुझे हरिया पसंद है। चाहे कोई किमे हो भाई, इसकी टक्कर में कोई कोनी अपना खातर। फिर हमने सैंडविच मंगा लिया और हम सैंडविच खान लग गए। तो फिर तो हमने बेरा ए है कौन देखदा पाओगा, आगे तो भिखमंगा ने देख ल्यो, कुछ नहीं मिल्या। फिर उसके बाद में हम पहुंचे जड़ा अमन जाजी पहुंच रहा था, क्योंकि म्हारे ती स्पेशल बुला गया था। देख्या तो बालक ऊपर कुर्सियां पर चढ़ रहे थे। मैं कहा चलो अपना बिना तो सुन्नी है पब्लिक। फिर उसके बाद में हम गए, फिर अमन जाजी ने देखदे मेरी तरफ मुंह करके गाना गाया। फिर मन्नै बेरा था सीआरएसयू जींद में मैं ही सुंदरी हूँ। फिर मन्नै आगे जाके उसते रिस्पॉन्स दिया, मैं कहा खामखाई जाओगा ओड़ा जाके उलाहना देवगा कि आया था थारे घरां, फिर भी इज्जत कोनी करी। फिर उसके बाद में हमने बाहर आके ढोल पर ठुमके लगाए। फिर मन्नै मिल गए मेरे गुरुजी, जो कि मेरे तै मतलब पिछली साल जिनने म्हारा जो प्ले था वो डायरेक्ट करा था। फिर मन्नै इनके पैर विश करे, इनने खुद आगे तै भी पैर विश कर दिए। फिर ये ने तीन चार चमचड़ी कूदन लागी, मैं इनके गेला नाचन लागी और इसी तरह पहला दिन।